सरदार तेगो खान तेगानी खे गिरफ़्तार कयो वियो सिंध पुलिस ऐं कुझु अरसो पुलिस वटि कोर्टुनि में हुयो, वरी आज़ादु थियो। तव्हां ॿुधाईंदो त चयो वञे थो त हुनजो धाड़ेलनि सां लाॻापो आहे, जंहिंजे करे हुनखे ॿधो वियो। छो ॿधो वियो? उहो सरदार को कंहिंखे चवंदा कोन्हनि। सरदार न को बछई ॾींदा आहिनि। पुट पीउ खे ॾसींदो त तूं हे गंदो कमु कर, कोन कंदो, न ॾसींदो। केॾो बि पुट प्यारो हुजेसि या केॾो बि चंडरो हुजेसि, ॾिंगो हुजेसि, पर इहा ॻाल्हि कान चवंदो। सरदार या तेगे खान या महर साहब या जतोई साहब, पर कहिड़े बि कबीले सां सरदारीअ जो तालुक़ु रखे, उहो पंहिंजे क़ौम खे ईअं कोन चवंदो आहे त तूं ॾोह कर या तूं अॻवाऊं कर या तूं चोरियूं कर, कोन। उहो नसीहत कंदो आहे। बाक़ी पुलिस खे इहो वेझो आयो, सणाओ आयो, ॿधऊं। धाड़ेलनि जो सरदार त मां अॼु ॿधणु खपनि त मां ॾेई अचनि, इन खे त अजायो था ॿधनि। इहो क़ौम जो सरदार आहे, धाड़ेलनि जो सरदार मां अॼु ॿधनि त मूंखे ॿधनि, उहो त अजायो ॿधो अथव। तव्हां पाण ॿुधायो था तव्हां धाड़ेलनि जा सरदार आहियो, त धाड़ेल जेके रहनि था कचे में, मुख़्तलिफ़ टोला आहिनि, उहे बि नाले वारा आहिनि, तव्हांजी केतिरी उहे इज़त कंदा आहिनि, केतिरो चवणु कंदा आहिनि? उन्हनि जी महिरबानी आहे। इज़त असुलु भली कंदा आहिनि। आहे त कंहिं चयो इज़त मां ज़िंदगी बि हलाए सघां थो, पर हिकु घड़ीअ में मां इज़त पंहिंजी लाहे थो सघां। उहो सॼो पाण जे हथ आहे शइ आहे। जे असां बि इज़त कंदा आहियूं त को कंदो, जे मां ई इज़त न कंदो त हो कीअं कंदा। पर जे मां उन्हनि जी इज़त कंदो आहियां त कंदा आहिनि। इन्हनि खे धाड़ेल हुकूमत कयो आहे। ऐं जे आम माफ़ी मिली वञे त काथे बि सिंध हुजे, पंजाब हुजे, काथे बि हुजनि, पूरो पाकिस्तान हुजे, जेके ॾोहारी अक्सर सिंध पुलिस कया आहिनि या पंजाब पुलिस कया आहिनि, फ़ौज खां बिना इन्हनि कया आहिनि। पर जे माफ़ी मिली वञे त केतिरा ई माण्हू हथनि ॾियण जे लाइ, हिन जे लाइ तयारु आहिनि। आम माफ़ी मिले कान थी, असांखे पक आहे कान त मिलंदी कान, पर जे मिली सघे त पोइ त आम भलो आहे। इहे जेके आहिनि इहे बि ॾुखनि खां, पुलिस जे मारनि हुअण खां थिया आहिनि। को पेटऊं त कोन थी ईंदो आहे त या को धाड़ेल थियो या का ॿी ॻाल्हि थी। इहे दुखी दुखी का चिणग रखंदो आहे, थोरी थोरी पोइ वञी डांड थींदो आहे। दुखी दुखी को जहिड़े मां थियो, को ज़मीन मां थियो, को काराए मां थियो, कंहिं चोरीअ मां थियो। आख़िर इहो कमाल पुलिस जो ई आहे। पोइ वरी बासर शख़्सियत जो आहे, जेको उनखे न मञींदो आहे पोइ ॾे वेंदा आहिनि ठोकर। त हाणे बाबा हिन ते रखी छॾे एतिरो, हिन ते एतिरो। हणो केस हुजे, ॿिए जो केस हूंदो आहे, ॿिए जे गॾु लाहे छॾींदा आहिनि, 5 रुपया वठंदा आहिनि। केस माना होॾां न, जंहिंखां 5 रुपया वठनि, वरी असां पारनि ग़रीबनि जे गॾु हणी छॾ बाबा हिननि जी लिस्ट में। अहिड़ी ॻाल्हि आहे। पर आम माफ़ी मिले कान थी, असांखे आहे कोन। बाक़ी हाणे चऊं छा, कंहिंजो मरी वियो पियो, दुआ पिया घुरनि त अलाह साईं फलाणे जे पियो खे जन्नत ॾिजांइ। हू चए पियो मुश्किल मुश्किल। पोइ माण्हू थिया, चयूं त यार ईअं न चइबो आहे। असां चऊं त जन्नत ॾे त तूं आमीन कर। चइबो आहे अॿे जे अफ़ालनि जी माॻे ख़बर, तव्हांखे कहिड़ी ख़बर। पुलिस जे अफ़ालनि, सिंध पुलिस जे असांखे ख़बर आहे त आम माफ़ी मिलंदी कान। बाक़ी हाणे असांजो कमु कूकां करिणो आहे, ॿुधणो कमु करी वञो। असां चऊं था जे ॿुधे को ऑफिसर अहिड़ो भलो हुजे त साईं अलाह उनखे तौफ़ीक़ ॾींदो, न ॾे बि अलाह ख़ुशि रखे। आमतौर ते धाड़ेल जेके ॿिया बि मुख़्तलिफ़ ज़िंदगी गुज़ारनि था, अक्सर करे ताज़ो काफ़ी अहिड़ा वाक़िया थिया आहिनि, फ़नकार जेके ॻाइनि था उन्हनि खे अगवा कयो वियो, केस हाईलाइट थिया। इहो छा सबबु आहे? बसि इहो पिटके मुंहिंजे असां जेके वॾा धाड़ेल ऐं बाक़ी नंढा कनि था। पोइ कंहिंखे संदक में ॿरे थी, बीमारी ॿरऊं त न ईंदी आहे, बीमारी पेटऊं ॿरंदी आहे। जेका ॻाल्हि हूंदी आहे संदक में ॿरंदी आहे। जे माना संदक तोसां गदारी करे त सभु ॻाल्हि थी थी सघे। जे भले सां यारी हूंदी त तोसां गदारी न थींदी, पर जे किनी सां यारी हूंदी, गदार सां हूंदी त गदारी थींदी। इहे बि अहिड़नि ई माण्हुनि गदारनि सां यारी हूंदनि, बाबा अचो थियो, पोइ उन्हनि वटि घुराए बसि ॿधनि था। ॻाल्हि इहा ई आहे। ॻोह जो यार सांडरो हूंदो आहे, जहिड़ा उन्हनि जा कारनामा हूंदा तहिड़ा उन्हनि जा हूंदा। लोकली लेवल ते जेके वॾेरा थियनि था या ज़ातियुनि जा सरदार थियनि था, सियासी माण्हू थियनि था, उन्हनि जो तव्हां ते असरु हुजे थो या तव्हांखे उहो फ़ोन करे कॾहिं प्रेशर कनि था, तव्हां हथु ॾियो ऐं इहा शइ छॾियो? फ़ोन त फ़ोन जो माॻो असांजे मुंहुं ॾिसण खां बेज़ार हूंदा आहिनि त इहो गॾिजे ई न। बाक़ी अलाह जो महिरबानी आहे। हिन दुनिया में इनाम रखियो अथऊं, अॻोतर में बि अलाह असांखे सॼे हथ में इनाम ॾींदो। इहो यकीन आहे बसि। छो जो जंहिंजो हेजान ठहियो तंहिंजो अॻोतर बि ठहियो। असांखे हिते बि रब मशहूरु कयो आहे, उते बि रब साईं मशहूरु करे जन्नत ॾींदो। आमतौर में ज़िंदगी कीअं था गुज़ारियो जॾहिं हिते रहो था? तव्हांजी मशगूली छा आहे? सुबुह जो उथो था, छा कयो था? पाण कहिड़ो कमुकार कयो था? खाधे में छा पसंदि कंदा आहियो? खाधो त जेको अलाह ॾे सभु पसंदि आहे। ऐं
सुबुह जो पंहिंजो असुल इहो ई कानून आहे, निमाज़ पढ़ी क़ुर पाक सभु 5 ई वक़्त पढ़ंदो आहियां। पोइ जेतर मानी पचंदी थींदी 9-10 थींदा बसि तेतर मुंहिंजो क़ुर पाक ते ई हूंदुसि। मानी थी वई बसि क़ुर पाक ठपींदुसि। वरी जे मूंखे फ़ुर्सत हूंदी त ॿिए पहिरीं जो बि क़ुर निमाज़ पढ़ी पढ़ंदुसि। अञा फ़ुर्सत हूंदी त 3 पहिरीं जो बि पढ़ंदुसि, घर हूंदुसि। न त वरी पोइ जेको यादि आहे त यादि पढ़ंदा पिया। नात ख़्वानी जे हवाले सां बि काफ़ियूं तव्हांजूं शयूं ॾिठियूं आहिनि। नात वात बि तव्हां पाण पढ़ंदा आहियो? पाण असुल ख़ुदि शाइर आहियूं, चवंदा आहियूं वालिद मुंहिंजो शाइर हो, चवंदा आहियूं अक्सर इहा उस्तादी उतो ई आहे माना असांखे मिलियल। जेकॾहिं असां चाहियूं त थोरी नात ॿुधाए सघो? हा छो न ॿुधाए सघंदा। मदीनी ॾिसण लाइ मुश्ताक़ आहियां, रहे दर्द दिल में, रहे दर्द दिल में, न चाक आहियां। मदीनी ॾिसण लाइ मुश्ताक़ आहियां। ओ मदीनी ॾिसण लाइ आहे मन मांदो, सिकवो सजणनि जी अमी नाही वार वांदो। ओ मदीनी ॾिसण लाइ आहे मन मांदो, सिकवो सजणनि जी अमी नाही वार वांदो। नकी पाक आहियां मदीनी ॾिसण लाइ मां मुश्ताक़ आहियां। रहे दर्द दिल में, रहे दर्द दिल में, हो नकी चाक आहियां। मदीनी ॾिसण लाइ मुश्ताक़ आहियां। ओ मदीनी ॾिसण लाइ आहे दिल मांदी, ओ मदीनी ॾिसण लाइ आहे दिल मांदी। हुबवो हबीबन जी आहे कांदी, सिकवो सजण जी अमी, सिकवो सजण जी अमी मां, सिकवो सजण जी अमी मां कबाब आहियां। मदीनी ॾिसण लाइ मुश्ताक़ आहियां। रहे दर्द दिल में, रहे दर्द दिल में, नकी चाक आहियां। वो मदीनी ॾिसण लाइ मुश्ताक़ आहियां। ओ शफ़ी मोहम्मद, ओ शफ़ी मोहम्मद रबो मदीनो ॾेखारे, ओ शफ़ी मोहम्मद रब मदीनो ॾेखारे। पेरां धीअ पैगंबर जी अमी ॾातर जाए ॾिवारे। हुबवो इनी अमी, हुबवो इनी अमी, हेराक आहियां। मदीनी ॾिसण लाइ मुश्ताक़ आहियां। तौर ते जेके तव्हांजी फील्ड सां वास्तो रखनि था, धाड़े लता उन्हनि जा बादशाह सॾायो था, कहिड़ो उन्हनि खे सुठो पैगाम ॾियणु चाहियो? मुंहिंजो सारे अवाम खे, सिंध जेके जेके बि आहिनि मुखियो त यारी भले सां रखनि, गद्दारी न कनि, गद्दारीअ खां पासो कनि। ऐं जेके धाड़ेल बि आहिनि उहे असां मुजाहिद चऊं, तव्हां धाड़ेल था चवनि, उन्हनि मुजाहिदनि खे बि इहो ई मुंहिंजो आहे त बाबा भले सां यारी रखो, त तव्हांखे बुनियत सां यारी रखो, वार विसो न थींदो। ऐं बसि इहा ई ॻाल्हि थो कयां। ॿियो त हाणे चवां थो त ॾोहनि खां पासो करे हर को पढ़े, क़ुर पढ़ाए या को ॿी ॻाल्हि उहे त चऊं था, पर उहा अॼु मुजाहिदनि खे त थी कान सघंदी जॾहिं उनजा रत जा प्यासा आहिनि त काथऊं क़ुर पढ़णु ॾींदा न, काथऊं उनखे पढ़ाईंदा। उहा त पका, पर वरी बि जे थिए त भलो आहे। माना मां जहिड़े मां रूपोश थी वियुसि, जेको आम ख़ासि धाड़ेल भॼे थो या जंहिंखे धाड़ेल चवनि था, मुजाहिद थिए थो, मेन ॻाल्हि इहा ई आहे त इहो न्यापो खणणु नथो चाहे। जेको हिलालो माण्हू आहे उहो पुलिस सां यारी रखे या कंहिं वॾेरे सां यारी रखे, बासर सां न्यापो खणंदो त उन जी ज़िंदगी सही हलंदी।
पर जो न्यापो न खणंदो त हुनखे या ॿधाए छॾींदा या जीअं अॼु मुक़ाबिला हलनि था कूड़ा केस ॾेखारे मुक़ाबिलो कराए छॾींदा। हाणे माना इहा थी तस्दीक। हाणे जेके धाड़ेल आहे सो माना रूपोश शींहं जे मिसल आहे। शींहं कंहिंखे न मञींदो आहे न, मौत आयो त मौत पर को आहे त शक न आहे, मरणो त हिकु ॾींहुं आहे, पर उहो कंहिंखे न मञींदो। जॾहिं सभु सां को बेज़ार छाजो न्यापो खणी छॾी ॻाल्हि। हाणे असांखे ॻाल्हि इहा ई पसंदि आहे त रब न्यापे खां बचाए। 1960 में जो ॼम आहे, 61-62 साल असांजी उमिरि आहे या आई आहे, भली गुज़रे थी रब कलमी सां हलाए। हा जी नाज़रीन, धाड़ेलनि जे बादशाह मुनीर मिसराणी ऐं उनजे साथी जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो इहो चवणु आहे त हू बि चाहिनि था त हू ख़ुशि ज़िंदगी गुज़ारनि, पंहिंजी औलाद खे तइलीम ॾियनि ऐं हीअ जेकी धाड़ेल कल्चर, मुजाहिद कल्चर जेको उन्हनि जो हिकिड़ो लफ़्ज़ आहे, सॾनि था उनखे मुजाहिद, त हू बि चाहिनि था त हू इन कल्चर खां पासो थी करे आम ज़िंदगी तौरु जीअं माण्हू ज़िंदगी गुज़ारे थो उहा ज़िंदगी गुज़ारनि। हीअ चाहिनि था त इहे कूड़ा केस जेके आहे ख़तमु कया वञनि ऐं रियासत जा जेके इदारा आहिनि या पाक आर्मी आहे उन्हनि ते हिननि एतबार कयो आहे ऐं हीअ चवनि था जेकॾहिं उहे कंहिं बि शइ जी ज़मानत खणनि था, असांजा केस ख़तमु कनि था, त हीअ सिलेंडर करण जे लाइ जेको तयारु आहिनि। ऐं हिननि जो इहो बि चवणु आहे त हू चाहिनि था त उन्हनि जी औलाद बि तइलीम हासिलु करे, उहे बि सुठा ऑफिसर थियनि, पढ़नि, आम माशरे में सुठी ज़िंदगी गुज़ारनि। कैमरामैन मुश्ताक अहमद खोड़ो सां गॾु मुनवर हिंद, धरती न्यूज़, लाड़काना।